को के खड़ा रहेला कैसे भाव में कहा तरी कैसे कि शादी से पहले दिहानी अरे सबका के दिखाई कि शादी से पहले दिहानी सबका के बताई बताई अम्मा जी त कहीं के करा से ल जाई आओ कथी के लाज बा कैसे भाव में कह तरीका कि शादी से पहले भी हम सबका के देखाई शादी से पहले भी हम सबका के दिखाई बताई अम्मा जी बताई अम्मा जी कहीं के से ला जाई हमारा के देखे खातिर गईले भसुर दुनु तीनों रही बेटी छोटका बेटा देवर झुनु हमारा के देखे खातिर गईले भसुर दुनु तीनों रही बेटी छोटका बेटा देवर झुनु और औरत बड़ी भाव में कह तरीका ससुर के हाथे उहाँ खैनी ग मिठाई ससुर के हाथे उहाँ खैनी ग मिठाई बताई अम्मा जी कहीं केकरा से ला जाई बताई अम्मा जी कहीं केकरा से ला जाई का कहतरी सैया जी के मामा मौसा छूटल नहीं को